देखो, आपने बड़ा वंडरफुल अनुभव सुना, ये चमत्कार से कम है क्या? बोलते हैं भगवान चमत्कार करते हैं, या दुनिया वाले बोलते हैं कुछ दिखाओ, चमत्कार दिखाओ। अब चमत्कार कैसा दिखाएं? इतना बड़ा परिवर्तन के जो आदमी के साथ है आपकी 24 घंटे रहना है और आपकी बनती नहीं, और आज आप उसके लिए दुआएं मांगते हो, उसका परिवर्तन आपके कारण हो गया, और आप क्रेडिट दे रहे हो कि इसके कारण मुझे भगवान मिला। ये जबरदस्त चमत्कार है, ये कोई जादू से कम नहीं है। नहीं तो कितने ही तलाक के केस आप देखोगे कोर्ट में चलते रहते हैं, और जिसमें लुट पीट के और दवाइयाँ खा खा के लोग जी रहे हैं, चाहे आपके बच्चे हों, चाहे खुद का भी केस हो। यहाँ ये सहज रीति से बाबा के घर में सिर्फ ज्ञान को समझने से संभव हो रहा है। तो अभी हम कमला माता से भी सुनेंगे कि इनका अनुभव कैसा है। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। मैं गांव बामला से हूँ। मेरा शरीर का नाम कमला है और मैं एक आदमी। देखो, मैं बहुत पहले परिवार में अपने माँ बाप के रहा करती, मैं बहुत सुखी थी। मेरा पिताजी स्वतंत्रता सेनानी, तीन क्लास में गया था, बहुत सुख थे पर, लेकिन उसने सरकारी नौकरी आला कर मेरी शादी कर। 8 साल खूब सुख ते रही। 8 साल के बाद में क्या होया, वह शराब के लाग, उसने अपनी सरकारी नौकरी भी छोड़ दी। और उसके बाद में मेरे फिर 8 साल ताईं बच्चे नहीं, फिर पांच लड़की हो गई। फिर वो कमाया कोनी करता, न्यू कहंदा मन्ने नौकरी करनी है कोनी। मेरे तो लड़की लड़की है, लड़का मेरा सही कोनी, क्या पता करना। शाम नै आऊंगा, खूब दारू पीऊंगा और अपने घर तै बाहर काढ दूंगा। मन्ने फिर अपना इसा शैतान देख रखा था, मैं घर तै बाहर ना जाया। एक भैंस की खोर थी और वहाँ अंधेरे में थी, एक पौड़ी थी उसमें। मैं अपना खोर में सो गई। बाहर जाऊंगा, हांडी जाऊंगा। बूढ़ा बूढ़ी तै भी मन्ने न्यू बता रखी थी, मन्ने टोहियो ना ने, मन्ने टोह ल्योगे ने, तो यो फिर मन्ने बसण नहीं देगा। मैं अपने वो दारू पी के आंदा, अच्छा बोलदा, बोलदा, बाहर काढदा, अपने खोर में सो जांदी। वो सो जांदा, जद मैं अपने भीतर जाके सो जांदी। फिर उसके बाद में के होया, उसने एक दिन खूब कुटा पीटी करी, छोरी भी काढ दी बाहर। मन्ने न्यू सोची, इस तै अच्छा सारा दिन तो घास पाड़े पर रोटी ल्यावे, और तू मकान तो मर जाए तो ठीक सै। मैं रात ने 1 बजे एक बार लिकड़ ली, वो थोड़ी सी पाछे पाछे चाली गया। सड़क तो रह न रही थी मैं, और मैं न्यू सोची, आज तू बस के नीचे ही मर जाइए, छोरियां लुटा दिए तू। दिन में तो दो दो रोटी घास की ल्याऊं, रात में भी नहीं सोण दी। उस दिन एक दिन मेरा छो उठ्या था, ना मेरा छो तो बहुत कम है। उसके बाद में क्या होया, अक वो तो जिसी करया करता, उसा करया करता। फिर लड़का होया मेरा, 2 महीना का था जब उसका हार्ट फेल हो गया, 4 बजे सवेरे। 2 महीना का वो लड़का छोड़ दिया घर में, किमे था ए कोनी। बड्डी छोरी 14 साल की थी, चार छोटी, बड्डी 14 साल की, जो आठवीं के पेपर दिया करती उस टाइम। फिर इब कोई भी समाधान कोनी भाई, थोड़ा बहुत किमे प्राइवेट करके ल्याऊंदा, तो कोई देंदा, कोई ना देंदा, आस तो रहंदी। फिर मेरी माँ की पेंशन बहुत आया करती, बाबू तो गुजर गया था। उसने न्यू कह दी थी, अक मैं इसमें ते 2000 रुपये हर महीना में कमला नै दी। भाई ने भी कह दी थी, बोले, "मम्मी, कोई बात कोनी, इसका बाप और म्हारा बाप न्यारा कोनी, मेरे को तेरे पैसे दे सकते।" 6 महीना पाछा मम्मी भी मर गई, फिर कोई गुजारा कोनी। पांच छह डांगर राखूं, खेतां में तै रोटी ल्याऊं, और कोई काटड़ी बेच दी, कोई दूध बेच दिया, न्यू अपना छोरी सने, वो मन्ने सारी, कोई 12, कोई BA, सारी पढ़ाई, उनके कोर्स भी करवाए, वो अच्छे घरां में ब्याहे। फिर सगाई करण खातर जिस परिवार आला ने भेजा करती ने, मैं न्यू कहा करती, मैं बाबा तू तो आगे रहिए, और ये तेरे पाछे सै, भई मैं तो दुख काटूं, छोरियां ने कोई दुख नहीं हो जाए, तू इनका समाधान कर दे। तो बाबा ने सही बढ़िया घरां में तो वो छोरी ब्याही गई, सरकारी नौकरी आला का। लेकिन मन्ने कष्ट इतना सहन करया, दूध दिया करदी, बेच्या करदी, जो बाल्टी का झाग रहंदे ना, वो मैं घाल के उसकी चा बना के पिया करदी। खूब कष्ट सहन करे। कोई आमदनी थी ए कोनी। जो झाड़ी हूँ से बेर लागे वो काट काट अर वो डांगरां नै चरांदी, सारा दिन खेतां में रहंदी। फेर रात में के करदी, मेरी कदे की रूटीन थी। आज तै मन्नै 25 साल हो गए, 3:30 बजे का उठण का काम मेरा। सांझ नै सो जावां 10 बजे, 3:30 बजे उठ के ना, मैं थी उस टाइम पर भक्ति मार्ग में पहली। तो मैं उठ के ना अपणा ताली बजाई जा, वा एक हनुमान का कद राखी और अपणा गाई जा, उसमें मगन रहंदी। फेर मैं मंदिर में जाण लागी, दाणे ले जांदी, कुत्त्यां की रोटी ले जांदी, मंदिर में चढ़ावा चढ़ता, उसकी साफ सफाई कर आंदी, या रूटीन सी लागी मन्नै। मां धर्म तो सै, भी जिंदारां दाणे पड़ेंगे, कुत्त्यां रोटी पड़ेंगे, सफाई हो जाएगी। लेकिन न्यू ज्ञान कोनी था, जो ये शिवलिंग सै, यो भगवान। मन्नै अपणा घर में रख लिया वो। मैं बासी रोटी होंदी तो उसका आगे कर देंदी, उसके भोग ला देंदी, चाय बनांदी तो उसके भोग ला देंदी, तड़के नहा के नै उसनै ठंडा पाणी तै मैं नुहा देंदी, उसनै घर में शिवलिंग नै राख। फेर मन्नै इस ज्ञान में आई, म्हारा जड़ में ही प्रदर्शनी लाई दीदी नै राजकुमार नै, तो उस टाइम पर मन्नै फेर 2016 में यो ज्ञान सुण्या नै, जब मन्नै न्यू बेरा पाट्या, अक भाई, यो तो भगवान यो है। इसते पहली शाम नै अपणा 10 बजे सो जांदी, 12 बजे उठ के नै, अर जब फुल बिजली हो जांदी 12 बजे, दो दो रोटी सानी काट देंदी, फेर छाबड़ियां भीतर गेरी जांदी, मेरे तो 2-2:30 बज जांदी, फेर नहांदी, नहा नू के नै, फेर अपणा याले गाण बजाण लग जांदी, बैठ जांदी। वो है मेरा तो तड़के का टेम हो जांदा, मैं सोंदी 12 बजे ताईं। कुणबे आळे न्यू कहंदे, "सो जाओ," फेर वो घंटी बाजण लग जांदी। तो मेरी रूटीन वा है, इब भी वा है, इब भी मैं 3:30 बजे उठूं सूं। कि मन्नै कदे क्या, इब अपणे 3:30 बजे उठ के 4 बजे बाबा के योग में बैठ जाऊं। अर एक कॉपी बना के ना, चाय की, मन्नै जिद की आदत सी पड़ी है, मैं बाबा का पहली चाय का भोग लगा दी, भाई खाणा तो पाछे बने। तो मेरा इतना परिवर्तन होया 2025 में, और 1 तारीख नै मेरा लेटर आया। तो उस टाइम पर मेरा भाई नै वो कागज लगाया था, अक भाई, अब बाबू था ना, वो स्वतंत्रता सेनानी था, तो उसकी भाई पेंशन बन गया था। फेर कोई खबर ही कोनी थी। तो आज कई साल हो गए, अचानक उस दिन लेटर आया, भाई का फोन आया, बोले, "भाई, तेरी पेंशन बनेगी।" मैं, "भाई, पेंशन तो इसे कर्म कैसे पेंशन बन जाएगी?" बोले, "भाई, खाता में तेरे पैसे आ जाएंगे परसों।" खाता में 7 बजे और पैसे आ गए, पेंशन बन गई। फेर मैं, "बाबा, पेंशन बन जाएगी ना, तो चलो, मैं तो बाबा तेरे में भोग लवाऊंगी।" पेंशन मिलती है, छोरी आई थी, बोले, "माँ, हम तेरी जमेड़ी सां, हम अच्छी है तन्नै बाबा।" मैं बोली, "बाबा अच्छा है, हम क्या अच्छी सो? बाबा ही सारा काम कर रहा है और थारे धोरै के सै?" ना भाई धोरै कुछ है, भाई नै तो कितने साल हो गए मैं कागज लाई, वो तो निमित्त बनाया था बाबा नै, और ये बाबा ने करया सै सारा काम। तो मन्नै भोग लवाया बाबा का, अड़ा दीदियां का। ये मैं सारी रात सुखी थी। भाई सै, एक वो बेटा है ना, जो 2 महीना का छोड़ा है, ये वो 25 साल का हो रहा है, वो भी सही लाइन पर चल रहा है। अच्छा, वो 50-60 हजार रुपये कमावै है, गुड़गांव में रह है, और ओम शांति बोलेगा, फोन करेगा जिनका, "मम्मी ओम शांति," और उसका जड़ में उड़ै सेंटर सै, उड़ै है, और अपणा वो रखेगा किताब की तो प्रदर्शनी की ले रहा, वो दिखाओ फोन पर। अरे मैं कहा, "तू कित तै ले आया?" बोले, "मम्मी, आड़ै एक सेंटर सै, मैं कित तै ले आया।" मैं, "तू पढ़्या कर?" बोले, "मैं इसमें सुण्या करूं बात ये," बोले, "मैं पढ़्या करूं।" लेकिन आज की उसने देखी, लड़का भी किसने सुधारया, वो बाबा ने सुधारया ना, वो भी बिगड़ जाए, उसका बाप कितना बिगड़ था, तो फिर के जिंदगी। लेकिन बाबा का मैं तो पथ पर सही चाली, मन्नै खेत में जांदी ना, और रोटी गेर के ना, मन्नै सोचदी, माँ बीजण नहीं आओगी ना, तो घास तो चाहे सब गेरगी भैंस्यां नै, लेकिन मुरली तो मैं खत्म टाइम पर सुननी है। 2 बजे का मुरली का टाइम था, मैं पढ़ाया करती हूँ मुरली, तो मैं 2 बजे मैं जा लिया करती। चाहे रात नै सानी काटनी पड़ो वो घास, चाहे भैंसा के मैं साबत गेरूं। राजकुमार भाई नै बोल्या, "कमला माता, तू बहन आया करे।" मैं बोली, "भाई, सच्ची बता दे तन्नै, 10 रुपये वापस दे कोई, 500 ही सै। भाई, क्या के ल्याऊं, साग नहीं बनांदी, 10 रुपया की हंडी में चले आऊं दुकान पर तै, अर वो 10 दिन चलाऊं हूं, कोई भी आमदनी कोई नी भाई, भाड़ा भी कोई नी, ब्याह क्यूकर आऊं? राजू का भाई ने बोल्या, माता तन्नै भाड़ा दूंगा। मेरा जी कोनी ओटा भाई, भाड़ा लेती तो के जाया जा है भाई, खुद धोरै बाबा कदे देगा ना, जब जावांगे। दुकानदार न्यू कहा करता, माता जी, तू सारी बार बरती रह, मैं तीन-तीन दिन लगती बरती रह जांदी। जो निर्जला ग्यारस आंदी ने, तो मैं इतनी बरती रहा करती, उसका मुंह का पट्टी बांध लेंदी। ऐसा लागती, होठ सूख जांदे, बोल्या ना जांदा। मन्नै भक्ति बहुत चकमाए करी। फेर न्यू कहंदे, तू इब क्या खातर भक्ति करे है, क्यों भूखी मरा है? के मैं पाणा था वो पा लिया। मैं कहा, मैं करूँ हूँ आगे खातर, आगे का भी क्यों सुधार करना है, गेल का तो हो लिया, वो हो लिया। लेकिन इब लड़का भी बढ़िया है, लड़की भी बढ़िया घरां है, और पुराणा घर था, सारी रात पाणी काढ़ी जांदी, छात भी कच्ची थी, उसमें रात नै सोण का काम कोनी, क्यों टपक्या करदी। बाबा ने नया मकान बना दिया, 20-25 लाख रुपये ला के नया मकान बना दिया। सही लाइन पर छोरा चाला है, खूब दाम सुथरा ढाल छोरी है, चारों ओर तै मौज सै। मेरे तो बाबा ने बल्ले बल्ले करी ना, इसी सब।